या मालवी कविता है। और ये भी अच्छी है, मतलब तुम्हारा काम की है, या मालवी में तो नहीं है, पर आम वैसे मालवी में है। इको शीर्षक है, तीन में ने 13 में नानी नाचे डेरा में। शीर्षक ही जोरदार है। तीन में ने 13 में नानी नाचे डेरा में। तीन में ने 13 में नानी नाचे डेरा में, सगड़ोद से श्रीलाल आयो, आई ने उन्हें बतायो, परथ्या की बखत बीती गई, परथ्या की बखत बीती गई, पाँव पड़ी गयो फेरा में, जान बुलायो, झाड़ फूक करे, श्रीलाल ने जान के लियो घेरा में, जान के घेरा में ले लियो। जान के क्यों लियो? श्रीलाल जान से बोलियो कि चल हट, तीन में ने 13 में नानी नाचे डेरा में। जान को नाम भेरा, बौलिया का डंडा से तीन ठोकी भेरा में। और सीरियो बोलियो कि तीन में ने 13 में नानी नाचे डेरा में। चुन्नीलाल संजे 4 बजे चानन खेड़ी से आयो, आई ने उन्हें ज बतायो कि चंदेल ने म्हारे मारियो, लई ने म्हारे घेरा में। चुन्नीलाल ने चार सालिया ठोक्या चंदेल ढेरा में। श्रीलाल बोलो कि तीन में ने 13 में नानी नाचे डेरा में। इनके एक एक बार दोबारा और पढ़नी पड़ेगा सुनाती वक्त। हाँ, हाँ, एक बार सुनानी बोल पड़ेगा, ये सही बात। चलो, अब एक और है, अभी खत्म थोड़ी हो किस्सो। एक साथ हो सर। श्री? अरे, कहीं नहीं, अच्छी बात है। मालवी, ये भी सब सराद सराद पे ठुकी है कि भमरियो भन्नाणो, भमरियो भन्नाणो ने तोलियो तन्नाणो, भमरियो भन्नाणो ने तोलियो तन्नाणो। शंकरियो बोलियो कि सराद में कदी नहीं जाणो। शंकरियो बोलियो कि सराद में कदी नहीं जाणो। हुबड़ का आए, ऐसी जगह को माखो बुसेट की बांय का सहारे ऊपर चढ़ी गयो। मतलब गंदी जगह को बड़ी साइज को माखो, अच्छी पर्सनालिटी को बैठा रहे लेटरिन में ऐसा। हुबड़ का आए, ऐसी जगह को माखो बुसेट की बांय का सहारे ऊपर चढ़ी गयो। ऊज माखो झपेटा खाई ने खीर की कटोरी में पड़ी। ऊज माखो गंदी जगह पे जो बैठो थे ने, ऊज माखो आंख का सामने ऐसो हुई गयो। तो हुबड़ का आए और ऐसी जगह को माखो बुसेट की बांय का सहारे ऊपर चढ़ी गयो। ऊज माखो झपेटा खाई ने खीर की कटोरी में पड़ी गयो। शंकरियो उठ्यो ने मोरी में हुबड़का खाए, भमरियो गोई के जुगत, भमरियो गोई के जुगत से इलायची खवाए। भमरिया ने जुगत अच्छी करी, पर फिर कई खीर भाए। भमरिया ने जुगत अच्छी करी, पर फिर कई खीर भाए। शंकरियो सांचो घणो, सच्चाई राखे कंठ में, और भयंकर नेत बणो, छिनाल को लींबू राखे अंठ में। शंकरियो ज्यादा नेत बणो, शंकरियो ज्यादा नेत बणो, ने बैठक लगाए ने दंड पेले। शंकरियो उससे भी ज्यादा नेत बणो, शंकरियो ज्यादा नेत बणो, न बैठक लगाए न दंड पेले। छिनाल को दोई हाथ से दोई पाँव का अंगूठा पकड़ ले और पोटली बनी ने धड़िंगो खेल ले। ये काकी खेलता है ना, दरबार में। हाँ, वही है, वही है। अभी थोड़ा पूरी ऊपरी बंदा में ही देता था। मतलब रोटी पचे ने फिर खा, ये मतलब। ये जो है नी, हाँ? ये दो लाइन कालजयी है। हैं? ये सही है। भले आखी कविता काम की नहीं, पर ये काम ये ज्यादा खतरनाक है, मतलब। शंकरियो ज्यादा नेत बनो ने बैठक लगाए ने दंड पेले, छिनाल को दोई हाथ से दोई पाँव का अंगूठा पकड़ ले ने पोटली बनी ने धड़ंगो खेले। शंकरिया की नेत ठिकाने है ही नहीं, उन्हें खीर को जायको चाख्यो, इत्तो रळ्यो नेत बनो के पंच मेवा ड्राई फ्रूट को नाम गुलबदन राख्यो। वो के गुलबदन के इलायची विलायची या कहीं वो दाग हुआ वो के। चलो, अब ये जो है खेमराज खवास करीने है, खेमराज खवास, उनको नाम खवास, मतलब खेमराज। अब कविता शुरू होए है और या भी 16 सराद की है। इको शीर्षक है 16 सराद। खेमराज खवास नेठो उदास, खेमराज खवास नेठो उदास, खुशी का माखा नेठो नहीं आवे पास। ओंकार बोलियो के उदासी को कारण महंगो हुई गयो खाद है। ओंकार बोलियो, उदासी को कारण महंगो हुई गयो खाद है, खाद नी छिनाल का ई 16 सराद है, ई 16 सराद है। अब 16 सराद में तो कई हुओ, है ना? बादला में बैरा हूँ खेत में चणा की भाजी खुड़े। बादला में बैरा हूँ खेत में चणा की भाजी खुड़े। खेमराज खवास की दुकान में शंख बाजे ने सुरलिया उड़े। कोई आई नी ग्राहक, क्योंकि अहीं तो 16 श्राद्ध चली रिया। और 16 श्राद्ध में दाढ़ी नी बनाई, मतलब। यो चक्कर है, तो यूं मतलब बिल्कुल उदास एकदम। तो उससे फिर अनुभव पूछेगा यो साथी कि ये तो फिर थारे कैसो लागी रियो, ऐसा शंख बजे ने सुरला उड़े थारी दुकान में, ऐसो। तो बादल में बैरा हूँ, खेत में चणा की भाजी खुड़े, खेमराज खवास की दुकान में शंख बाजे ने सुरलिया उड़े। खेमराज थावर से बोल्यो कि कई थाकी रियो है। थावर ने खेमराज से पूछ्यो कि कड़की में कैसो लागी रियो है? खेमराज बोलियो कि अम्मावस कान में कड़की का मंतर कही गी, जने चलती चरखी में जिमना हाथ के बीच के आंगली आई गी। दुकान में आमदनी बंद है वाली। तो खेमराज बोलियो कि अम्मावस कान में कड़की का मंतर कही गी, जने चलती चरखी में जिमना हाथ के बीच के आंगली आई गी। थावर बोलियो कि चवथ का दन 4 बजे जो तपेली खोवई गी थी, वा पई गी। थावर बोलियो कि चवथ का दन 4 बजे जो तपेली खोवई गी थी, वा पई गी। खेमराज बोलियो, जने चलती चरखी में जिमना हाथ के बीच के आंगली आई। अब थावर बोलियो कि नैना नकटी, कोई नैना औरत है, नैना नकटी बिना कड़की के, नैना नकटी बिना कड़ी के, नाक में कड़ी है ही नहीं, क्योंकि वो नाक ज कटी हुई है। नैना नकटी बिना कड़ी के 36 मोतीचूर का लड्डू खाई गी। खेमराज बोलियो, जने चलती चरखी में जिमना हाथ की बीच के आंगली। वो के ऐसो लागी गयो लगातार। थावर बोलियो कि दयाराम की डावड़ी दुर्गा धरधरी बखत जर्मन की डेचकी दई गी। खेमराज बोलियो कि जने चलती चरखी में जिमना हाथ के बीच के आंगली आई गी। ये तो एक हो है, है ने? अब दूसरी कुछ अच्छी भी है। गधड़ा घोड़ हाँकता तो लोग बाड़ नहीं बोता। भूख की जादुई छड़ी होती, मतलब भूख शांत हुई जाए ऐसी कोई जादू छड़ी होती कि वा हिलाई ने भूख शांत, ऐसो नहीं। भूख की जादुई छड़ी होती तो लोग सोता ज सोता। चंद्रियो 420, कभी भी कही दो नी आवे रीस। म्हारो पालतू श्री हाँ। ऊपर। हाँ, हाँ। म्हारो पालतू थोड़ो भी नी फालतू, सट्टा का अंक बतावे तोता। तो गंगाराम बोलियो कि गधड़ा घोड़ हाँकता तो लोग बाड़ नहीं बोता। मतलब तोतो अगर अंक का सट्टा बताई तो ऐसो नहीं हो। तम खाई लो पेला। गंगाराम बोलियो कि जिंदगी की सुपारी काटनी हो। सुन रहे हो उत्तम? मत रखे तो बड़े कर दे। गंगाराम बोलियो कि जिंदगी की सुपारी काटनी हो तो चाहिए करम को सरोता, चाहिए करम का सरोता। बेटा आज्ञाकारी होता तो आज्ञाकारी होता पोता। आखा भारत में इतना वृद्धाश्रम नी होता। गंगाराम बोलियो, गधड़ा घोड़ हाँकता तो लोग बाड़ नहीं। या थोड़ी सामाजिक सुधार की। या, हाँ, सामाजिक सुधार। के चौधरी चिंतामन जेवासिया से चवथ का दन चौपा का टेम पे 4 बजे आयो। चौधरी चिंतामन जेवासिया से, वो चौधरी। हाँ। चौधरी चिंतामन जेवासिया से चवथ का दन चौपा का टेम पे 4 बजे आयो। चंद्रिया की हालत देखी ने चकरायो। चंद्रिया की हालत देखी ने चकरायो। चंद्रिया से चले ही नी रियो थो, हुई रियो थो बेतोल। चौधरी समझी गयो कि चवथ को सराद, चंद्रिया को पेट हुई गयो थो फुटबॉल। मतलब पूरो फूली गयो पेट, चंद्रियो को तणी गयो ना, आँख होके निकली री बाहर ऐसो। तो चौधरी समझी गयो कि चवथ को सराद, चंद्रिया को पेट हुई रियो थो फुटबॉल। चौधरी बोलियो कि चंद्रियो कई करी रियो है? चौधरी बोलियो कि चंद्रिया कई करी रियो है? घायला चौदस अभी है बाकी, मतलब घायला चौदस बाकी थी चौथ का पहला। चौधरी बोलियो के चंद्रिया कई करी रियो है, घायला चौदस है बाकी, चंद्रियो कोई से नी जपोताणो, एनीमा ने जमाई दी झांकी, मतलब एनीमो लग्यो को, झांकी जगह, एनीमा ने जमाई दी झांकी। चंद्रियो जोर से सांस लई रियो थो, चंद्रियो जोर से सांस लई रियो थो, उड़ी री थी आसपास की माटी, मतलब नाक से फर फर धूलो उड़ी रियो तो कच्ची जगह में नी होगा कहीं ना कहीं। अस्पताल में तो नी रे, पर कोई गांव में लगाया होगा एनीमो। कि चंद्रियो जोर से सांस लई रियो थो ने उड़ी री थी आसपास की माटी, जदे एनीमो लगायो तो चंद्रिया की आंख रहेगी फाटी की फाटी। चौधरी पूछे कि चंद्रिया से कि नाना अमृत धारा खाए? चंद्रियो बोलियो कि मरे तो टेकड़ी आटो खाए। अरे कहा ये अमृत धारा, अब कहीं अमृत धारा न अमृत धारा। अब पारसी, एक पारसी है, मतलब ये तमारे दोई की बूझनी है, तू जल्दी बूझी देगा कि एक बामण हजू है जो खाने से पहला मुंडो लपलपाए। एक बामण हजू है जो खाने से पहला मुंडो लपलपाए, बात बहुत कम करे और हाथ ज्यादा से ज्यादा हलाए, हाथ ज्यादा से ज्यादा हलाए, हाथ ज्यादा से ज्यादा। हाँ। संतोष भी नहीं सकता। हाँ, विद्यासागर। विद्यासागर। यहाँ खत्म हुई है। चौधरी ने पड़ोसी बापड़ा ने बड़ा कंपनी में काम करने जाए ने 8 घंटा ड्यूटी जैसे से करे केरी की व्यवस्था करी अने लायो ने।